का भौजी बोला? हम जब देखिला तब तू गुरु रविदास आ बाबा भीम के पूजा करेला आ उनका बारे में कुछ जानकारी बा कि ना? ए भौजी जानत हूँ आज पूरे दुनिया में बाबा के जयंती बा। अच्छा, जोर शोर से मनावल जात बा। चला चलल जा मानो बाबा के पूजा पाठ कर ले जा। ओहो वो तो ठीक है बा, लेकिन हमार सवाल ई रहल कि तू कुछ जाने ला कि ना वो लोग के बारे में? ले अरे भाभी काहे ना हम जानीला। अच्छा जाने ला? जानीला का पूछल चाहत हूँ पूछा। अच्छा ठीक बात पूछत हई, बताई हो अगर जाने ला तो पूछा। केकरा गोदी जनमेले संत रविदास जी तक केकरा गोदी जनमेले भीमा ये देवरु केकरा गोदी जनमेले। ए मौजी। हाँ देवर बबुआ। देखा तो के बतावत ही हम। हाँ तो बतावा तो। कर्मा गोदी जनमेले संत रविदास जीता भीमा गोदी जनमेले भीमा ये भौजी भीमा गोदी जनमेले। अच्छा ये बात तो तोहके मालूम बा, हमके बुझा गइल। हाँ भौजी। लेकिन इतने में मत खुश हो खा। का और कुछ पूछबू का? तब का पूछा। सुना। बोला। के दिहला गुरु सता नाम के रतन बात के दिहला जीवन या धारा ये देवरु के दिहला जीवन या। ये जानत हूँ भौजी। बोला। डॉक्टर साहब बाबा भीमराव अंबेडकर जी जेके भारत रत्न कहल जाला। हाँ कैसे? बाबा रविदास दियाला सत के रतनवा तो भीमा जी दियालया धारा ये भौजी भीमा जी दियालया। बुझलू भौजी? हाँ हाँ बुझ गईली। लेकिन औरी तू पूछो, हम जौन बुझावतानी पूछतानी। का पूछे ताड़ू हो? पूछा। काहे खातिर पूजे लोग बाबा रविदास जी के, काहे खातिर पूजे लोग भीमा के देवरु, काहे खातिर पूजे लोग? ये बात तो भौजी बहुत इम्पोर्टेंट पूछलू हमसे। हाँ तो बतावा बतावा। ला सुना। धर्म खातिर पूजे लोग बाबा रविदास जी तक कर्म खातिर पूजे लोग भीमा ये भौजी कर्म खातिर पूजे लोग। अरे भाभी यही से तो कहती कि चला जयंती है मना ले जा पूजा पाठ। हम तो कहीं कि दुर्विजय या मनोज के संगे लखेरन जैसे घूमे लखा ले। अरे भाई ऐसन बात ना हो, देवरो तो और कुछ जाने ला। अच्छा तो और सुन लो, एक बाद तू जा बाबा जी के चरण पूजा। का बतावा भौजी? कौन चीज पावला गुरु संत रविदास से, तक कौन चीज पावला बाबा भीमा से देवरु, कौन चीज पावला बाबा? ए भौजी। बोला देवर बबुआ। संत शिरोमणि रविदास जी और बाबा साहब हमान के जीवन में बहुत बड़ी उपलब्धि देले बाड़न।
देखा तो के बताओ थी कैसे बतावा तो। मन रही चंगा कठौती में गंगा त एक ओट पवली बाबा भीमा से भौजी